सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्त्याः तासाम् ब्रह्म महद्योनिर् अहम् बीजप्रदः पिता सर्वयोनिषु इषु अक्षररस्व दीर्घ हेबारु सर्वयोनिषु अल सर्वयोनिषु कौन्तेय कौन्तेय अल कौन्तेय ಸರ್ವಯೋನಿಶು ಕೌಂತೇಯ ಮೂರ್ತಯ ಮೂರ್ತಯ ಮೂ ದೀರ್ಘ ಮೂರ್ತಯ ಸಂಭವಂತ ಇಲ್ಲಿ ತೀ ಅಕ್ಷರರ ಸ್ವ ಇರುವ ಕಾರಣ ಯಾ ಅಕ್ಷರವನ್ನು ಜೊತೆಗೆ ಹೇಳಬೇಕು ಯಾಹ ಇಲ್ಲಿ ಯಾಹ ಹೇಳಿ ವಿಸರ್ಗವನ್ನು ಕೂಡ ದೀರ್ಘ ಹೇಳಬೇಕು ಯಾ ತ ಮಹದ್ಯೋ ನಿರ್ ತಾಂ ಮ ಅರ್ಧ ಬ್ರಹ್ಮ ಮಹದ್ಯೋ ರ ಅರ್ಧ ಅಹಂ ಅಹಂ ಮ ಅಕ್ಷರ ಅರ್ಧ ತಾಸಾಂ ಬ್ರಹ್ಮ ಮಹದ್ಯೋ ನಿರ್ ಅಹಂ ಬೀಜ ಪ್ರದ ಪಿತಾ ಇಲ್ಲಿ ಕಂಸದಲ್ಲಿ ಫ ಅರ್ಧ ಅಕ್ಷರ ಇದೆ ಇದನ್ನು ಪೂರ್ಣ ಉಚ್ಚಾರ ಮಾಡಬಾರ್ದು ಕಂಸದಲ್ಲಿ ಇರುವಾಗ ಮಾತ್ರ ಅದು ಫ ಅಕ್ಷರ ಆಗ್ತದೆ ಕಂಸದ ಹೊರಗಿರುವಾಗ ಅದು ಪ पफ म पफ म अल पफ बभ श्लोकेण सर्वयोनिषु कौन्तेय सर्वयोनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्त्याः तासाम् ब्रह्म महद्योनिर् अहम् बीजप्रदः पिता सत्त्वं रजस्तम इति गुणा प्रकृतिसम्भवाः निबध्नन्ति महाबाहो देहे देहि त अक्षरके तवतु सत्त्वम् रजस्तम इति रजस्तम इति इति शब्दैली ह्रस्व इति दीर्घ हेबारु सत्त्वं रजस्त ಮೈತಿ ಗುಣಾ ಪ್ರಕೃತಿ ಸಂಭವಾಹ ಗುಣಾಹ ಆದ್ಮೇಲೆ ಕಂಸದಲ್ಲಿ ಅರ್ಧ ಫ ಈ ಅಕ್ಷರವನ್ನು ಪೂರ್ಣ ಉಚ್ಚಾರ ಮಾಡಬಾರ್ದು ಗುಣಾಫ್ ಪ್ರಕೃತಿ ಗುಣಾಫ್ ಪ್ರಕೃತಿ ಸಂಭವಾಹ ಫ ಅಕ್ಷರ ಯಾವಾಗ್ಲೂ ಕಂಸದಲ್ಲಿದ್ದಾಗ ಫ ಅಕ್ಷರ ಉಚ್ಚಾರ ಮಾಡಬೇಕು ಆದ್ರೆ ಹೊರಗೆ ಅದು ಪ ಪ ಫ ಪ ಫ ಅಲ್ಲ प ब भ म पुणाप्रकृतिसम्भवाः निबध्नन्ति महाबाहो निबध्नन्ति ध निबध्नन्ति महाबाहो देहे देहिन मौव्ययम् मौव्ययम् मव्ययम् मौ मौ अल मौ य इदे अदर देहे देहिनमव्ययम् श्लोक हिड्वा सत्त्वम् रजस्तम इति सत्वं रजस्तम इति गुणाः प्रकृतिसम्भवाः गुणाः प्रकृतिसम्भवाः निबध्नन्ति महाबाहो निबध्नन्ति महाबाहो देहे देहिनमौव्ययम् देहे देहिनमौव्ययम् तत्र सत्त्वम् निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् सुखसङ्गेन बध्नाति ज्ञानसङ्गेन चानघ तत्र सत्वन् कंसदलि अर्दन तत्र सत्वम् निर्मलत्वात् ल मेले आघात तत् व त अर्ध मत पूर्ण व त्र सत्व निर्मल निर्मलवा प्रकाशकमनाम प्रकाशकमनाम म अर्ध इ प्रकाशकमनाम सुखसंगेन बध्नाती सुख संगेन ख महाप्राणा सुख संगेन बद्नाति बद्नाति तिरस्व इलि ಸ್ವಲ್ಪ ನಿಲ್ಲಿಸಬೇಕು ಬದ್ನಾತಿ జ్ఞాన સંગેન ચાનઘ జ్ఞాన સંગેન ચાનઘ શ્લોક ಹೇಳવા તત્ર સત્વ નિર્મલત્વત તત सत्त्वम् निर्मलत्वात् प्रकाशकमनामयम् प्रकाशकमनामयम् सुखसङ्गेन बध्नाति सुखसङ्गेन बध्नाति ज्ञानसङ्गेन चानग ज्ञानसङ्गेन चानघ